तो जय जोहार। टाइमिंग कैसे नहीं दिखाओ? वो नहीं दिखाओ। सेना हे, सेना के फूंक में मुख्यमंत्री के बंगला उड़ा जाना चाहिए। मैं समझत हूँ, 11 बजे से आके बैठे हो, निरंतर चलत हे। अब मैं अंतिम वक्ता हूँ, एकर बाद अउ कोनो सुने के जरूरत नहीं है, लेकिन ये अंतिम वक्ता ला जरा मन से सुनव, दिल से सुनव, तो थोड़ा मजा आए। छत्तीसगढ़ महतारी की जय। अभी कमती हे, अभी तो ओकर वो सिटकिनी हालिस हे। जय जोहार, जय जोहार, छत्तीसगढ़ महतारी की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। आग लगे हे आग, आग लगे हे आग। तख्त बदल दे, ताज बदल दे, तख्त बदल दे, ताज बदल दे, छत्तीसगढ़ के राज बदल दे। बहुत जोर ले सुनत हव। आज वास्तव में अइसे लगथे कि हमर लइका मन पूरा मन से, पूरा करेजा से हमर मन के बुता ला देखत हे, सुनत हे, उछलत हे। आज जेन हमर नौजवान सेनानी भाई मन आज के जोन ये धरना के बीड़ा ला उठाइस, वाह, गदगद होगे, प्रसन्न होगे, मन एकदम गदागद होगे कि अइसने नौजवान सेनानी छत्तीसगढ़िया क्रांति सेना म हे। ये परदेसिया मन सोचत रहिस हे कि एक झन राम गुलाम ठाकुर हे, एकर मुड़ कइसे तोपबो। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ में लाखों राम गुलाम ठाकुर पैदा हो गए हे। अब कइसे ओकर मन के मुंह ला बंद करिहव? बहुत झन मन किहिन कि बड़ घाम रहिथे गा, कइसे आबो? मैं केहेंव, ठाकुर राम गुलाम सिंह 69 साल के उमर में तक लौठी धर के 47 डिग्री में बलौदा बाजार में रेंगे, 40 डिग्री राजिम में रेंगे, तो एक बड़ा अच्छा शब्द कहिन, अरे तुंहर संगठन महा बाहुबली मन के अउ राम गुलाम ठाकुर सबले बड़े बाहुबली हे। उहाँ 27 डिग्री, 28 डिग्री, 46 डिग्री, 47 डिग्री काम नहीं। एला किथे जिद, अउ ए मेर खड़े हो गोठियावत हन तेला किथे जिद्दी। मार भर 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 पानी गिरत हे, हवा तूफान आगे, टेंट एती तेती होगे, लेकिन हमर सेनानी मन आज भी ए मेर खड़े, अभी भी ए मेर खड़े हे, एला जिद किथे। आज सेना के सही चरित्र ल चरितार्थ मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन करे हे। सब झन सोचत रहिन, हमर भाई मन जेन मन ह अपन झोला छाप डॉक्टर के घेर दे हे, तेन मन सोचिन के भैया एमन कइसे अइसे ढंग के। मैं केहेंव अइसने हे सब कुछ। जइसे घर के मुखिया रहिथे, तइसने ओकर परिवार ह रथे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिद्दी मन के परिवार में जन्मे हे, एमन सौगंध खा करके निकले हे, जब तक छत्तीसगढ़ महतारी आजाद नहीं होही, हमन अपन जिद नहीं छोड़ने वाला हे। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना। बहुत झन मन, ए मेर पंडाल बहुत दिन से लगथे, बहुत झन मन आथे जाथे देखथे, त कनो गाड़ी घोड़ा में आप लाने वाला रथे, कनो ला दारू कुकरा मुर्गा खवा के लाने बर, सांझ के जाबे त तुमन ला चेपटी पियाहूं कहिके लानथे। तो हमर ये भाई मन पूछत रहे, हमर डॉक्टर चिकित्सक भाई मन, यहाँ कइसने गा, का हे कहिके? एक भाई ला पूछ लो, यदि ओकर मुंह म ममहावत होही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना आज ले बंद। कोनो दारू के लालच में आए होही, कोनो डीजल भरवा के गाड़ी के व्यवस्था दे होही, तो आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना, एमन जतका झन भी आए, सब अपन अपन पैसा से आए। ये चरित्र छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। अरे, दूसर जगह तो भजिया, समोसा, जलेबी घलो खवाथे, इहाँ तो निमगा हे, वो तो झिल्ली में पानी पियत भाई एक झन। पानी पाउच मिल गे, पानी मिल गे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हमर सैनिक मन समझथे कि आज हमर मन बर बहुत जोरदार व्यवस्था छत्तीसगढ़िया क्रांति सेना करे। ये संस्कार छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। एकर से कहाँ ल बाँच के जाबे रे मारवाड़ी, गुजराती, पंजाबी, सिंधी? पानी बूड़े नहीं बाँचत रे बेटा। तैं कतको अस्त्र लगा ले, शस्त्र लगा ले, कतको जान पैसा लगा ले, कतको जान मंत्री या मुख्यमंत्री बन जा, तोर जाना तय हो गए हे। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना संकल्प ले हे। मैं जब ले होश संभालेंव, छत्तीसगढ़ राज बनिस, अउ छत्तीसगढ़ राज बने के बाद छत्तीसगढ़िया मन ला रोए के एक ठन ठउर बनइस, ये हमर बुढ़ा तरिया म। कतको झन शिक्षा कर्मी मन बैठिन, डाटा एंट्री ऑपरेटर मन बैठिन, आंगनबाड़ी बहिनी मन बैठिन, कोतवाल भाई मन बैठिन, ये हमर डॉक्टर भाई मन बैठे हे, एती माटी तेल वाले भाई मन बैठे हे। लेकिन एक चीज मोला बता दव, जेन मन ये जगह में बैठे हे, ये ठउर में बैठे हे, तेकर के झन के मांग पूरा होहे? एमन बैठे एको झन के मांग पूरा आज तक नहीं होए। ये अभिशप्त हे जगह। जेन दिन ले हमर बूढ़ा देव तरिया के नाम ला मिटार के एमा विवेकानंद सरोवर करिस, तेने दिन ले अभिशप्त हो गे, तेकर सेती एमेर बैठे एमन के मांग पूरा नहीं होय। विवेकानंद ला बैठा हे, ओकर अबे हमन ला बैठा हे। अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा ये ठउर में बैठे हे, त ये जाने बर बैठे हे कि एमे सही में एमेर मांग ह पूरा होथे कि नहीं होवय, ये जाने बर बैठे हे। अउ ये प्रण लेके बैठे हे, ये किरिया खा के बैठे हे कि अब आने वाला समय में अपन मांग ला लेकर के कोनो छत्तीसगढ़िया एमे नहीं बैठे। अब वो स्थिति पैदा करना हे छत्तीसगढ़ में कि जतका परदेसिया मन हे, तेन मन एमेर धरना दय, ये स्थिति छत्तीसगढ़िया क्रांति सेना पैदा करना चाहथे। अरे हमू मन सिंधी अन, अल्पसंख्यक अन गा, हमरो मन के राशन कार्ड ला बना दे, एमेर बैठा हे। हमू मन पंजाबी अन गा, पंजाब ले आहन, हमरो मन के वोटर लिस्ट में नाम ला डरवा दे, ये नाव लेके एमेर बैठा हे। मारवाड़ी मन कहा हे कि हमर ग्राहकी नंगा गे, हमर ग्राहक बना छत्तीसगढ़िया मन, तेन पाय के एमेर धरना दे के बैठा हे। ये काम ला करना हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। जतका एमेर संगठन के मन बैठथे, एक झन परदेसिया मन नहीं बैठे। कतका बड़े विडंबना हे, तेला देखव। छत्तीसगढ़ बनिस हमार बर, आंदोलन हमन अब करथन अपन मांग बर, हमी मन। पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड़, उत्कल, बंगा मन बर छत्तीसगढ़ नहीं बने, छत्तीसगढ़ बने हे छत्तीसगढ़िया मन बर। लेकिन छत्तीसगढ़िया मन की स्थिति का हे? बूढ़ा देव तरिया के खाल्हे में बैठ के धरना, एकर बर छत्तीसगढ़ बने हे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना अब जतका परदेसिया हे, जतका मारवाड़ी, पंजाबी, गुजराती, सिंधी, तेलुगु, तमिल हे, ओकर मन के दैया मैया ला धरना के काम करही छत्तीसगढ़िया क्रांति सेना। कानून को हाथ में मत लो। हाँ, कानून ला हाथ में लेके ठेका तुहर मन के। अभी 376 में वो धमतरी के विधायक गुरमुख सिंह होरा के भतीजा फंसे हे, लेकिन ओला अभी गिरफ्तारी नहीं करत हे। काबर? काबर कि वो आउटसोर्सिंग से आए हे पंजाब ले, तेकर सेती ओकर गिरफ्तारी नहीं हो सकय। मोर छत्तीसगढ़िया भाई एक झन पंजाबी ला घर थाना में बैठार के पानी पियई, ओकर दवा खवई, ओला पंखा खाल्हे में बैठारी। अउ वो पंजाबी, हमर राम गुलाम भैया बतावत रहिसे, वो पंजाबी शराब तस्कर, गांजा तस्कर, ओकर बाई तक ओकर खिलाफ में वो थाना में रिपोर्ट लिखाय हे। अइसे क्रिमिनल हा अपन मुड़ ला पटक पटक के खुद मरिस कि ए मन ला फंसाहूं कहिके, तेकर बर पंजाबी मन कोरकिर कोरकिर दौड़ गे बलौदा बाजार में। अउ पत्र लिखे रहय कि एमन जबर लौठी रैली करही तो एकर माकूल जवाब दिया जाही। अरे मर्द के औलाद बच्चा पंजाबी कोनो तो आ जा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सामने, हो जाए दूधी हाथ देख लेथन। वो दिन तो देखेन, मोला शक लागिस ईमानदारी में भाई, मोर मन के पाप ल तुंहर आगू में गोठिया सकथंव। मोला एक झन मन नहीं लगिस कि मन सही में पंजाबी के लइका ए मन, पड़ोसी के लइका ए तइसे लागिस मोला। अगर वास्तव में पंजाबी के लइका रहितिस, वास्तव में भगत सिंह के खून ओकर मन के रग में दौड़त रहितिस, तो आतिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मुकाबला करे बर। एमन कोनो कुछु नहीं, एमन संकर नस्ल के, डीएनए टेस्ट कराय ल लागही। पागा बांधे ल पंजाबी नहीं हो जाय, पागा बांधे ल सरदार नहीं हो जाय। चरित्र दिखाय ल परही अउ चरित्र भगत सिंह सही दिखाय ल परही, तब हमन पंजाबी मानबो। हमर उत्तम भाई तीर अभी एक झन फोन आय रहिस, एक झन ओड़िया के, तुंहर भाषा बड़ करू हे गा, त हमन ला मीठ गोठियाय ल नइ आवय, काबर कि मीठ गोठियाय के लइक तो छत्तीसगढ़िया मन ला कोनो मेर छोड़े नइ हंव। अरे एकर मन के बस चलय, रमन सिंह के बस चलय, बृजमोहन अग्रवाल, गौरी शंकर अग्रवाल, राजेश मूणत, सत्यनारायण शर्मा, झूठ नारायण शर्मा, एकर मन के यदि बस चलय, प्रेम प्रकाश पांडे, एकर मन के यदि बस चलय, ते मन कहि दिही, अमित बघेल, तोर दाई ल घलो आउटसोर्सिंग में लानबो, तोर सग दाई छोड़ दे। एमन तो हमर दाई ददा ल बदल दिही। ये आउटसोर्सिंग के जेन जहर हे, आउटसोर्सिंग जेन शब्द हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना एकर मन के पिछवाड़ा में चटकाय के काम करही आउटसोर्सिंग के, जतका आउटसोर्सिंग से आय। हमर भाषा में आउटसोर्सिंग, हमर धर्म करम में आउटसोर्सिंग। ओ नंगरा साधु मन के बात होवत रहिसे, मैं तो साधु तक नहीं कहंव। ओ नंगरा मन ला राजिम में लान के नहवाथे अउ राजिम राजुन कुंभ कहिथे, ये फर्जी हे। बृजमोहन अग्रवाल, अगर वास्तव में बृजमोहन अग्रवाल एक बाप के औलाद हे अउ मर्द के औलाद हे, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सामने में ये चैलेंज करत हंव कि आय अउ अमित बघेल ला गिरफ्तार करय, मोर बारे में उल जुलूल बोले हे कहिके। जब तक जेल में चना रहेगा, आना जाना बना रहेगा। ये नंगरा साधु मन ला, नंगरा मन ला राजिम में नहवा के हमर मन के ऐसी तैसी करत हे। एक ठन ओइसने नंगरा ला आमापारा में मोला मिल गे, मोर भांचा के दुकान में। मोर भांचा थोड़ा मतलब टोपरा हे, ओ पांव परिस त ओला लागिस कि मुर्गा फंसिस। ओला नहीं समझ में आइस कि एक झन अउ बड़े जान बाजू में खड़े हे। त ओ नंगरा काय कहत हे, "बच्चा, आज हमको मछली खाने का मन कर रहा है।" बस अतके के हे, पाए रहिसे। निकाले पनही, वस जुतिया, वस जुतिया, वस जुतिया। ओ नंगरा आगू में, ओ नंगरा के पीछू, महा नंगरा ओकर पाछू। त ओ मेर बइठे चुरकी धर के हमर दाई बहिनी मन, "बाबू पाप लगही, बाबू पाप लगही, साधु महात्मा ल मारत हस, बाबू पाप लगही।" मैं कहेंव, "नंगरा साधु हे, एकर ले बड़े नंगरा मैं अउ एकर ले बड़े साधु हंव। मैं मारहूं तो पुण्य लगही।" मोर भांचा कहिथे, "ममा, तैं तो नरक के रद्दा खोल दिए।" मैं कहेंव, "भांचा, हमर जम्मो रिश्तेदार नरक में, मोला उहें जाए बर हे। सरग जाके असकट लागही, नरके जाना ठीक हे।" ओ नंगरा ह सबके सामने आमापारा बाजार में मोर गोड़ ल छू के पांव पर के किहिस, "गलती होगे, माफ कर दे प्रभु।" ओतका जुवार साक्षात सुदर्शन चक्र धरे विष्णु भगवान दिखे होहूं मोला। जब मार परथे ना, तब सबला बाप दिखथे। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना, ये परदेसिया मन ला सबला बाप दिखत हव, काबर कि मार खाए के बेरा आ गे। हमन हा आवेदन निवेदन करे बर हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन ला एको झन ला नइ सिखोयन। सनम्र निवेदन हे, ओला तुम करो। ओ सनम्र निवेदन के जमाना सिरा गे, अब दनादन करे के जमाना आ गे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन हाथ में लउठी धर के ये परदेसिया मन ला दनादन करही। एक घांव मिलिस गा मोला राजेश मूणत, क्या छत्तीसगढ़िया, कौन छत्तीसगढ़िया, और छत्तीसगढ़िया की परिभाषा जानना है तो जाओ अजय चंद्राकर के पास, वो बताएगा छत्तीसगढ़िया की परिभाषा। मैं कहेंव छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष तो अध्यक्ष, सबले जेन छोटे सैनिक हे, तेनो मन ह शिखंडी से बात करना पसंद नहीं करे। शिखंडी तुम पोसे हो, भारतीय जनता पार्टी के प्रवक्ता तुम बनावव। छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़िया मन के प्रवक्ता अजय चंद्राकर ला नहीं मानय। तो क्या, कौन है छत्तीसगढ़िया? मैं कहेंव छत्तीसगढ़िया कौन है? तेन काम ल छत्तीसगढ़िया क्रांति सेना नहीं करे। अरे, जब भात रांधे बर होथे, हमर दाई दीदी बहिनी मन भात रांधे बर चाउर निमारथे, तो सबसे पहिली काला हेर के फेंकथे? गोटी माटी ला। गोटी माटी ला हेर के फेंकथे, काबर कि गोटी माटी के संख्या कम हे, चाउर के संख्या जादा हे। वइसने छत्तीसगढ़िया क्रांति सेना घलो ह छत्तीसगढ़िया मन के परिभाषा नहीं, परदेसिया मन के परिभाषा देथे, गोटी माटी ल फेंके के काम करथे। अउ हमरे बहुत झन छत्तीसगढ़िया मन चाउर ल फेंकत हेर हेर के। कौन छत्तीसगढ़िया, कौन छत्तीसगढ़िया? छत्तीसगढ़िया के परिभाषा नहीं, अब परदेसिया के परिभाषा देना हे। सम्माननीय जोगी जी छत्तीसगढ़िया के परिभाषा दे रहिस हे। जोगी कांग्रेस खोले हे एक ठन वो दुकान। अभी आउटसोर्सिंग के विरोध करे हों कहत रहिस हे। कांग्रेस के दोगला नीति दिख गे। भूपेश बघेल, ओकर आगू में सत्यनारायण, पाछू में नहीं हो सके। अउ मार तान तान के प्रेस कॉन्फ्रेंस लेवत हे, मोर दाई डउका सदानंद ला उहाँ के कुलपति बनावव अउ नहीं बनावव तो तेकर कारण पूछव, बताव कहत सत्यनारायण। वाह रे सत्यनारायण, तोर हिम्मत ये पाय के होइस, काबर कि तोर पीछू में एक झन भूपेश बघेल बइठे, तेकर सेती ते पूछे के हिम्मत करे हस। जरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सामने में पूछे के हिम्मत कर, तोर लाश ला रापा में रपोट के तोर घर अमराए के लइक हो जाही, उठाए के लइक नहीं रहे तोर लाश। जेन काली ट्रेन ले उतरे हे, तेन छत्तीसगढ़िया हे कहत रहे जोगी जी। छत्तीसगढ़िया क्रांति सेना कहिस, सम्माननीय जोगी जी, छत्तीसगढ़िया के परिभाषा ल ते झन दे, अब परदेसिया के परिभाषा दे के पारी आए हे। अउ परदेसिया कोन? जेकर दू ठी चिन्हारी अउ जेकर पुरखा सुरता हे, वो कहाँ ला हे तेन परदेसिया। दू ठी चिन्हारी के मतलब का? मैं पंजाबी हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं गुजराती हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं मारवाड़ी हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं राजस्थानी हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं बिहारी हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं उड़िया हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ। अउ डॉक्टर अजय यादव ल पूछो, गिरधर साहू ल पूछो, ठाकुर राम गुलाम सिंह ल पूछो, के ठा चिन्हारी हे तोर? एक घांव पूछबे तभो छत्तीसगढ़, अउ 1000 घांव पूछबे तभो छत्तीसगढ़। त जेकर दू ठी चिन्हारी, तेन परदेसिया, अउ जेकर पुरखा सुरता हे, वो कहाँ ला हे? उही मेर एक झन बिहारी टुरा कहिस, भैया, हम तीन पीढ़ी से यहाँ हैं, हमारा जन्म स्थल है, हम छत्तीसगढ़िया हैं। मैं कहेंव, राजेश मूणत तोला कुछु कहत हे, मेरे कहाँ कुछ बोल रहा है कि? अरे मैं कहेंव, तुही ल कहत हे। क्या मतलब? मैं कहेंव, तोर तीन पीढ़ी होय हे, नहीं होय। तोर जनम होय इहाँ? नहीं होय। त एक तोला परदेसिया कहाथे, अपन आप ला छत्तीसगढ़िया बोल के। अइसे मैं कहाँ बोला हूँ कहा? अरे वइसने तो बोले हे, अंधवा समझ में नहीं आवत हे, मैं ला समझावत। हमें के ते काबर परदेसिया, तेला सुन बिहारी। हमर डॉक्टर साहब प्रेस कॉन्फ्रेंस में भी ये बात ला बोलिस, हम लोग भी तो 50 साल, 100 साल, 200 साल से यहाँ रहते हैं, तो हम भी छत्तीसगढ़िया हैं। लेकिन अंग्रेज घलो 500 साल ले भारत देश में रहिस हे, वो ह भारतीय काबर नहीं हो सकिस, ओकर कुलम डंडा डार के काबर ये देश ले खेदारे हो? वो भारतीय नहीं हो सका, त ते कइसे छत्तीसगढ़िया हो गे? अब वो भारतीय काबर नहीं होइस, अब ये बिहारी छत्तीसगढ़िया काबर नहीं होइस, तेकर दो उदाहरण। जब अंग्रेज भारत देश में आइस, 200 साल इहाँ ये मारवाड़ी, सिंधी, पंजाबी, गुजराती मन सही धंधा पानी व्यवसाय करे बर आए रहिस। 200 साल व्यवसाय करिस, देखिस कि इहाँ बड़ा भोला भाला हे, सिधवा हे, इहाँ राज किया जा सकथे, पूरा हुकूमत ला अपन हाथ में ले लिस, अउ 300 साल राज करिस अंग्रेज। अउ भारतीय ये पाय के नहीं हो सकिस, काबर कि वो अपन संग में अपन ब्रिटेन से खाए बर डबल रोटी लानिस, पहिने बर गाउन लानिस, बोले बर अंग्रेजी लानिस, तेकर सेती ओमन नहीं हो सकिस भारतीय। अउ अपन संग में अपन गॉड लानिस, ओ माई गॉड लानिस, तेकर सेती भारतीय नहीं हो सकिस। अरे हमर संस्कृति में रच बस जतिस तो हम भारतीय मान ले रहितेन, लेकिन ओला माने नहीं गिस, काबर कि वो हमर भारतीय संस्कृति में रचिस बसिस नहीं हे। हमर सन गोठियावय तो अंग्रेजी में गोठियावय, हमर सन तो कभू खाय नहीं, अपन घर में खाय तो डबल रोटी खाय, डबल रोटी। वो काय पिज्जा उज्जा किथे का जी? अंग्रेजी खाना लानिस, अंग्रेजी पहनावा लानिस, अंग्रेजी भाषा लानिस, अंग्रेजी संस्कृति लानिस, तेकर सेती भारतीय नहीं हो सकिस। वइसने ए मन आय, बिहार ले बिहारी आए, अपन संग में भोजपुरी लानिस, अपन संग में छठ पूजा लानिस, अपन संग में अपन पहनावा लानिस, अपन संग में माखुर लानिस, तेकर सेती छत्तीसगढ़िया नो हे। अउ अपन संग में बेईमानी लानिस, अउ बड़ा दादन किथे, बड़ साध हे मोला यशवंत भैया, बड़ साध हे कि कोन बिहारी अतका बड़ गुंडा अउ दादा हे, जरा हमू मन तो चीख लेतेन एक एक घांव, ओकरो मन के गुंडई अउ दादागिरी ला जरा देख लेतेन, वो मर्द के औलाद हे कि हम मर्द के औलाद हे। मैं सुने हंव बड़ गुंडा होथे कहिके, हमरो मन के गुंडई ल उहू मन चीख लेतिन, अउ ओकरो गुंडई ल हमू मन देख लेतेन। अभी बहुत जल्दी भिलाई में होने वाला हे, सुने हंव। वो भारी षड्यंत्र चलत हे। तुंहर कार्यक्रम में बिहारी टूरा मन ला खुसेरही कहाथे। हम तो कहाथन बननेच करत हे। आही बिहारी बन के अउ मार मार के, मार मार के ओकर चटनी बना देबो अउ कही, "ददा, मैं छत्तीसगढ़िया हंव।" बोल नहीं बाचा। जरा देखिन तो एकर मन के, प्रेम प्रकाश के बारे में कुछ झन बोलबे, वो मर्डर करा देथे। अरे, एक घांव मरे के साध हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला। जरा देखी तो ओकरो दम्बुक के गोली में कतका ताकत हे अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सीना में कतका ताकत हे। मैं खुला चैलेंज करत हंव ये परदेसिया मन ला, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। अरे, अमित बघेल तो बहुत दूरिहा के बात हे, बहुत दूरिहा के बात हे। हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सब भाई मन अकेल्ला अकेल्ला अपन अपन फटफटी में किंजरथे, महूं किंजरथंव फटफटी में अकेल्ला। अइसे छीनी अंगरी में भी करके तो देखा हे। वो अभी भिलाई के जब कांड हो रहिस हे, हमर सिपाही छत्तीसगढ़िया भाई ला, वो का दया, का सिंह? हाँ, वही सिंह। वो हा एक झन हमर छत्तीसगढ़िया भाई फोन करके कहिस, "मैं अमित बघेल को चमका दिया हूँ, अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना कुछ नहीं करेगा, तुम अपने तरफ से।" कमलेश भाई घलो इसने कुछ बोले नहीं थे। हमर जिला उपाध्यक्ष जी बैठे होही, चल दे का जी? हाँ, हाँ भाई, हाँ भाई, हाँ भाई। गवाही बर, साखी बर रखना जरूरी हे। हो सकथे झूठलारी हो जाए, मंच में तो बहुत बोल देथे आदमी हे जोश में आके, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोश के साथ साथ पूरा होश में आकर के बात करथे। त मैं वो छत्तीसगढ़िया भाई जेन मोर से बात करत रहिसे, मोला बताइस कि दया सिंह जइसे तइसे कहत हे। मैं कहेंव वास्तव में दया सिंह एक बाप के औलाद होही अउ अपन असली बाप के औलाद होही, त मोर मोबाइल के नंबर ला अपन स्क्रीन में सिर्फ डायल करे के हिम्मत कर ले, मैं ओकर गुलामी कर दूं। अउ कुलम बाहरी बांध के भागे भागे फिरत हे। काकर डर में, काकर डर में भागे भागे फिरत हे? छत्तीसगढ़िया मन के दम में भागे भागे फिरत हे, छत्तीसगढ़िया मन के डर में भागे भागे फिरत हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के डर में भागे भागे फिरत हे। एक झन टीवी चैनल वाला पंजाबी टुरा, जेल के पीछे डरना चाहिए। मैं कहेंव कमती बोलथस यार, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला कमती सम्मान करे, थोड़ा ज्यादा सम्मान कर। ये समाज में घूमने लायक नहीं है, ये बहुत खतरनाक जीव है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना को खुले समाज में छोड़ना खतरनाक होगा। ये प्रशासन किस चीज का इंतजार कर रही है? ऐसे लोगों को तत्काल जेल के पीछे होना चाहिए। तब फेर राजिम में आगे ओकरे रिपोर्टर मन। मैं कहेंव एती आ बाबू, अच्छा ते वही वाला पंजाबी वाला, हव भैया कहिस। मैं कहेंव एती आ, एती आ। बहुत बहुत धन्यवाद, तोर नागरिक अभिनंदन छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। कम से कम तैं भर तो हस एक झन यार, जेन गुंडा केहे, तोला बहुत बहुत धन्यवाद। अउ ये बार ते रिपोर्टिंग करबे तो जरा जोरदार रिपोर्टिंग करबे। का रिपोर्टिंग करना है भैया? अरे ते जेल में भेजना चाहिए कहिथस यार, त ये रिपोर्टिंग करबे ये बार कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन तेजाब हे, खतरनाक हे, एमन ला जेल नहीं, एमन ला तिहाड़ जेल के पीछे होना चाहिए, तब हमर सम्मान बाढ़े। गिरधर भैया मजाक करत रहय मोर ती। वो उरला थाना से फोन आय रहिसे, रामगुलाम ठाकुर, अमित बघेल, गिरधर साहू के अरेस्ट वारंट निकले हे, तुमन भड़काऊ भाषण देथव। मैं कहेंव कोन फोन करिस तेला बता गा। त कहे बर तो कहि दे रहिस गिरधर भैया, पता चलतिस त ओकर हाड़ा गोड़ा नइ बाँचतिस। अउ वो तो गनीमत हे क्रांति सेना के भाई मन ला पता नइ चलिस, नहीं तो ओकर लाश मिलना मुश्किल हो जही, जेन मन हमन ला अरेस्ट करे के कोशिश करही। अभी वो पुलिस वाला नहीं बने, जेमा छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला अरेस्ट कर सकय, अउ जेन दिन अरेस्ट कर दिही, तेन दिन ओकर मन के सत्यानाश हो जाय। रमन के विद्यालय से आए हे लगत हे, लाल पानी होही। रमन के महाविद्यालय ले पढ़ के आवत हे, तेकर सेती ओतका कन बात होवत हे। डीएमपी, डीएमपी, देसी मदिरा प्लेन, रोज पियो, रोज पियो। मोर भाई मन से निवेदन हे, ओ डहर मत जाओ, ओला टेंशन मत दो। बहुत देर तक चलत हे। अउ ये बात के साथ, ये ताकत के साथ कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक एक सैनिक मन एक एक लाख के बराबर हे। अउ निश्चित रूप से मान के चलो, आने वाला बेरा में, आने वाला समय में छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ महतारी ला आजाद करही। छत्तीसगढ़ में परदेसिया मुक्त छत्तीसगढ़ बनाए के संकल्प लेकर के निकले हे। ये आम धरना नो हे, अई चैतू बैसाखू से ही चल दी। ये ताकीद करके जात हे ये मंच के माध्यम से कि रमन सिंह, ते अपन फैसला ला वापिस ले ले, नहीं तो जब छत्तीसगढ़िया मन अपन फैसला करही, तब मुंह दिखाए के काबिल नहीं रहिबे, फेर पनामा में जाके तोला रहे ल लगही, छत्तीसगढ़ में ठौर नहीं मिलने वाला हे। खुद फर्जी डॉक्टर दूसर ला फर्जी कहत हे। अब हमर डॉक्टर भाई मन के रोजी वाला होही, मोर ख्याल से निकल गे हे। अइसने धरना करही, जेन करही अइसना धरना, तेकर होही जरूर मरना। ओमन देख के तो आश्चर्यचकित हो गे गा। यहाँ तरा पानी कांजी आइस, हवा तूफान आइस, पंडाल निकल गे, माइक निकल गे, क्रांति सेना कइसे बइठे हे अभी तक? मैं कहेंव जिद्दी हे, जिद्दी। अइसने थोड़ी नहीं कि तुमन ला लसेन ला नंगा दिस त तभो ले तुमन अपन पेट बर बइठे। छत्तीसगढ़िया मन, ये जोन क्रांति सेना बइठे हे, तेन तुंहर पेट बर बइठे हे, ये माटी तेल वाले मन के पेट बर बइठे हे, तेकर सेती ये मेर बइठे हे। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज ला स्थापित करे खातिर अउ एक नेवता के साथ मैं अपन बात ला सिरवाहूं कि अवइया 24 तारीख के बसना में हमर छत्तीसगढ़िया भाई मन ह शहीद वीर नारायण सिंह जी के प्रतिमा स्थापना के पहला दिन गांव-गांव से अपन ग्राम देवता के माटी लान करके माटी के संकलन करे के उत्सव हे। आप सब ला झारा झारा नेवता हे, बसना 24 तारीख के जरूर आहू। अउ ओकर साथे साथ भिलाई में हमर जबर हरेली रैली भी होने वाला हे। हमर भाई के जाबाज सेनानी मन बइठे हे। तारीख तय हो गे गा, अभी बाँचे, तारीख अभी बाँचे हे, तारीख तत्काल आप सब ला सूचना मिल जाही। हमर जेन छत्तीसगढ़िया मन के तिहार हे हरेली, तेला हमन कइसे जोरदार तरीका से भिलाई में मनाथन, देखे बर झारा झारा नेवता हे। अरे छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया परदेसिया मन कांच ला अइसे चढ़ा के अइसे झांके ला आथे, कइसना ओमन आथे कहिके, ताकि नकल कर सकय अउ अपन घर में वो मन हरेली मनाबोन कहिके। अरे हरेली त मना लेबे रे मारवाड़ी, नांगर कोन मेर ले लानबे? नांगर हमरे मेर ले मिलही। बसुला, टंगिया, बिंधना, आरी, पटासी हमरे मेर ले मिलही, तुमन तो जानव नहीं। अइरसा कइसे बनाही, अइरसा? अइरसा कइसे बनाही? आने ओकर मड़वन्निन मन बहुत चालाक हे भइया। हमरे घर में आही, हमरे बाई तीर ले मांग के लेके जाही, वो अपन गोसइया ल कही, "देखो जारने मन, मैं अइरसा बनाई हूँ।" अरे पूरा लबरा खदान हे, फर्जी खदान हे। तो ये दू लाइन के साथ अपन वाणी ल विराम दूं आज के। अउ मोर जेन जाबाज सेनानी मन ये मंच से उद्बोधित करिन, बोलिन, ओला बहुत बहुत बधाई। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष के हैसियत से वो सब भाई मन ला बहुत बहुत बधाई अउ बहुत बहुत शुभकामना अउ बहुत अकन आशीर्वाद के साथ कि बढ़व अउ लड़ंका बनव, झगराहा बनव अउ एकर मन के मूड़ ला काटव, जेन मन परदेसिया मन आ करके छत्तीसगढ़ महतारी के ऊपर अत्याचार करत हे, अनाचार करत हे। ये दू लाइन के साथ मैं अपन वाणी ला विराम दूं। ये कब तक पछवाए रहिहू, कब तक पछवाए रहिहू? अब तुम अगवा बनव जी। अरे कब तक पछवाए रहिहू? अब तुम अगवा बनव जी। नंगत लुटे हे, अरे नंगत लुटे हे हक ला तुंहर। अब तुम बघवा बनव जी, अब तुम बघवा बनव जी। जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। आज के चेतावनी सभा के बाद एकर सफलता के गुना भाग बर ओकर बधाई प्रेषित करे बर मैं हमर महामंत्री एडवोकेट भूषण लाल साहू जी ला माइक में आमंत्रित करत हूँ। भूषण भाई आए। ओकर बाद का करथे? अउ आज के सभा के धन्यवाद ज्ञापन।